वाळो माटी नाराज वेताणी बेटेवरच ओर मुंडो पार हलको हलको वेगो। कहा महाराज के लागे। काय? वो महाराजेर नांदी बिंदी मत लागजो। हा बा। हा, जतरा भी तरुण विये ने महाराजेर नांदी लागेर छेनी। छेनी, छेनी। महाराज जीव तोड तोडन केरो छ। हा बा। आपणेन ऊ कोनी करेर। आपणेन काई करेर छ? दारू पिणू सुरू। ए भिया। हा। दारू कशेन पिणू रे? पचा। आबाली एक पोर्यान हुबर काढो तो महाराज। हा बा। आणि ओर पिताश्री कोई छे काई आत? येणू। हा? वर अरे बाळा तू। तमार पोर्यान बिलान तम बी आव। अतरा कोण? बस, बस। हा। आव, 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 आव। कार्य रकाड मेलो सामत दादा। बरोबर छ? तमार पोरे गच्च छोरा। वरा बाळा वरा। जना बी तूच उभो तो नी। तोन शिक्षण केवनी महाराज। तू का अतरा एकदम थरथर धुजरो छी? धुजेर छेनी, तार सामुती छू म। आंगा तू जन्मेन आये की? हा? आंग तू जन्मेन आयो क तारो पप्पा? महाराज, तम आंग बाप बने क बेटान जन्म दिने? काई नेमके काई छ? हा? वो बेटा छ आणि तम बाप। पच आंग बाप जन्मो क बेटा? हा? वाह रे। आंग बाप जन्मो। कोनी रे? ए बाळा, घबरार छेनी, ये नुरवाई हेगी, आंग मुंडांग तार संसार छ। घबरार छेनी, वो वडत्या छेनी, ऊ मार साळो छ। चमकेर काई काम छेनी। तमार सामुती छू म, जतरा भी नाराज हमारे तरुण मित्र मंडळ छ, ये खुश वेन लागच। आंग बेटा बणो, अन जेरे बाजत तू बाप बणो छे। कुकर? जना हा? कुंवार हेतो जना ऊ केर बाप हेतो? केर हेतो जे क। तू कुंवार हेतो केर बाप हेतो काई? कोनी। पच तोन बेटा जन्मो, जनास तू बाप बणो क? वा रे वा। हा? बस, बस। हेगी इंटरव्यू हेगी। विषय छ। इंटरव्यू हेगी। ठीक छ। तो अशे प्रकारे ती बेटार जन्म हेजाव जना बापेरो जन्म वच, अन्यथा बापेर जन्म वेईनी। हनुमान केरच तम बेटो। हमारे जे ये तरुण मित्र मंडळ छ, अरे वा। आज ये ठिकाण मधुकर महाराजे मुंडांग बिचारे हातबल वेगेरे, नाराज वेगे हो। हा। तमने नाराज करेर छेनी। छेनी। डोकरा नेनून बी नाराज करेर छेनी। छेनी, छेनी। तो डोकरा नेनू राबू जना एक विषय लिदो। काय? म्हणजे आत्माबद्दल। वा रे वा। कारण की देव की संत, ओरे माई म्हणजे नेमके काय प्रकार छ। हा। ये वात ऊ केव। डोकरा बापू रे, तारो काई हुडो छे। डोकरा बापू रे, तारो काई हुडो छे। मना, बोल। डोकरा बापू तारो काई बुडो छे। काका, कोण जित्याची? हा। जाधव। एक साळो तो साळो, दुसरो ससरो। हा? ठीक छ, आच्छी वात छ। मामा फुफीर नाते ती आपण नातो बदलाल्या। वा रे वा। का केव मा डोकरा बापू रे तारो काई बुडो छी। मन केदरे तारी आगली कडी जोडे दे। पार कंगर वेगो छ तरी ऊ प्रेम करच। ए वा भाई वा भाई वा। आलवी जल्दी उठच अन प्रेमी व्याती ओन कच। ए बोल बोल। ए मन छोड दर। डोकरा बापू रे तारो। बोल। पार खंगर वेगो छ तरी बी प्रेम करच, हाल बी जल्दी उठच। प्रेमी व्यक्ती वोन कच। अब मार याडीन केते, गणेश महाराज हानू काई केरो छ? कोनी? गणेश महाराज चुकीर केवाळो छेनी। छेनी, छेनी, एक प्रकार कोडो छ महाराज, जरा सरकुनी बसा की नीट। हात चोळीत चाललाय कुठ? कुठ? काई? पछ अब ई काई वेगो? जरा सरकुनी बसा की नीट अन हात चोळीत चाललाय कुठ? पछ काई हात ये चोळी माय? ए चोळीम कोनी, हात चोळीत चाललाय कुठ? हानूज ई कोडो छ। हानूज का केव मा की पार खंगर वेगो छ तरी प्रेम करच, हाल बी जल्दी उठच अन प्रेमी व्यक्ती संसार वोन कच, मन छोड द। तारो आत्मा बुडो छे। छेनी। म ई प्रश्न करन केरो कोनी, प्रश्न नाक्याळ रेतो तो मधुकर महाराजेन ये वात कोनी केतो, केतो काई मा? पण मधुकर महाराज एक तितली किदो महाराज, तितली। काई? राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी। हरे राम, हरे कृष्ण, गोविंद गोविंद हरे, गोविंद गोविंद हरे, गोविंद। ए देव मांडे माऊ तारे पिंडे मा। वा भाई, वा भाई, वा। अरे कोनी मळ भगवान धुंडे मा। आणि सदा चिता तारे माया। जे ब्रह्मांडे मा उतारे पिंडे मा। वा रे वा। कोनी मळ भगवान धुंडे मा। वा वा। सत चित्त तारे म आनंद। आनंद तू। भजल रे मानवा। गोविंद तू। गोविंद तू। हा वा। बरोबर छ कनी? हा वा। राम कृष्ण गोविंद रामराव महाराज, सेवालाल महाराज। वा रे वा। केवी छनी? हा। सबका मालिक एक। एक छ। तू कुणशेई नामेती भजल पण भगवानेरो नाम ल। नाम ल, भेद मत कर। वा रे वा। महाराज, हमारे तरुण मित्र मंडळ बेठे छ। हाव। येनूर करता सुद्धा, हा। एक म हाई लेताणी आयचू। काई? तुमने को काई म? छोरी स्मार्ट, छोरा हँडसम। वा वा, छोरी। देखी आए हम बापू, देखी आओ तम। छोरी स्मार्ट, छोरा हँडसम। देखी आए हम बापू, देखी आओ तम। 100% खरी बात क्यूं, ओर मार वेगो छी I love you, you. कस काय वाटो? तब्येत ठीक छ काई? बीमारी पड गे ते मधुकर महाराज तमने आजारी पाळना कोतो नी? हा? छोरी स्मार्ट, छोरा हँडसम, देखी आए हम बापू, देखी आओ तम, हे 100%। बोल। हे 100%। जना येन रोग लागरो तो, जना कोकिंबर खारे तेना अब I love you एर माई खुश वेरे छो। हा? हा। I love you कळो काई तोन? कळो नी। महाराज, हा। मधुकर महाराजेर मानेर छेनी। का? का मानेर छेनी? हा। हमारे ये नवतरुण पोरपोरा प्रगतीर पायरीन छ। वा रे वा। ओनून बाजून हटारो छ। हा व। काई कररो छ? बाजून हटारो छ। आज विचार कर। काय? आदरणीय वसंतरावजी नाईक महाराष्ट्र राज्यर मुख्यमंत्री वेतानी चलेगो। वा रे वा। बरोबर छ कनी? हा। ओन आशीर्वाद केर मळो? संत जेतालाल। बरोबर छ? हा। आणि जन्म देवाळे माता पिता। वा रे वा। पण येनून बी जन्म देमेले छ कनी माता पिता? वा रे वा। वो काही खराब संस्कार लगारे हे काई ओनून? कोनी, कोनी। आचो संस्कार। पछ अब गणेश महाराज जर कधी केरो तर अभी खराब संस्कार लगारो छ काई? ऊ मास्तरे कन विद्यार्थी जावच, काय करत बापू, डबा भांदन ले जावच रोज वो सरे कन। पछ? सरे कन डबा भांदन ले जावच, हा। वर डबा वो मास्तरेन आवड जावच। हा। आवड जावच ना मास्तर वर डबा खालच। हा। खालच जना पछ मास्तर कच, का रे बेटा, तार डबा जर तोन तार याडी पूछी, हा। ई डबा कत मेलो? तो मग क्यूं? ऊ बेटा काय कच? काय? कतरा खाय करन के देऊ का मार याडीन। कतरा खाको करन के देऊ का? अन खादो कोण? मास्तर। पांडू। हा। येरे करता कूचू म। वा वा। कारण हा। छोरी स्मार्ट रे छोरा हँडसम, देखी आए हम बापू, देखी आओ तम, हे। हे, I love you. बोल, I love you. छोरा रे बापेनी मालम छेनी, छोरा काई कर मेलो केव कोनी केनी। बोला। हा। ए छोरारे बापेनी मालम छेनी, छोरा काई कर मेलो केव कोनी केनी। हा भाई। आणि नंतर काळी वाट हेगो चिव चिव, वोर मार वेगो छे I love you, I love you. अब हमारे छुछाबरेरे हातेर माई मोबाईल छ। वा रे वा। प्रत्येकेर। हा। आणि प्रत्येक एक तो free fire rummy ने तो पबजी रमच। रमरे छ कोनी भिया? पछे काई बला वात छ काई? हाय। बला वात छ काई ये? ये बला वात छेनी, आची वात छ। ये खराब वात केवाळो छेनी तमने गणेश महाराज। आणि नंतर बी के सकीव म काई बला कुणसो आणि आचो कुणसो। आचो कुणसो। वा रे। छोरार बापेन मालम छेनी। हा। छोरा काई कर मेलो केव कोनी के। कोनी। नंतर कळी वातन हेगो चिव चिव, ओर मार वेगो छ। I love you. I love you. अब ओर माई देखो डोकरा आवगो। आवगो। डोकरा के लागो। काई? ए छोरा, ओर पोतेन कछ। हा। ए छोरा, वरा पोतो आवगो। आवगो। पोतो आतानी हुबरेगो जना पोतेन कछ, बेटा एक काम कर, मार वय हेगी छ जवळ जवळ अब 80र आसपास चलेगो छु म। हा। 80र आसपास। चलेगो। हा। तो पछी एक काम कर। मा ये आजेरे जमानेर माई ई सोयाबीन नामेरो चीज कती कोनी तो फोफशा छेनी हो। कनाई खादे ते काई? कोनी। केनी मालम हेतो काई? कोनी। पावड आंग कताई कनाई देखे ते काई? कोनी। ओरे नंतर, हा। अब ये नवीन नवीन पदार्थ निकळत जे काई खायेन मळगे। वा, पण वा। I love you कसेक छ, हा। जे म आज तोडी खादो कोनी छु। उ डोकरा केरो छ। पछ काई करे रे दादा, तू एक काम कर, मार करता छेनी, अब मन घणे दन माई जर कधी खायेर छेनी, तो एकांदी किलो लेन दिगरिया। I love you. अब एकांदी किलो लेन दिगरिया केर बाजत, तो ये हमारो यूट्यूब आळो के लागो। काई कछ दादा, अरे वो काई किले पर मळछ काई? न किले पर मळतो हे, तो आदो खांड मीटर लिया पण, लिया पण मन खाये the. I love you काई खायेर चीज छ? कोनी। कोनी। हा। पछ अब I love you समजा काई, समजा एकांदी प्रेमिका तीज रछ काई? कोनी। कोनी। भेने ती बी छ। हाव। याडी ती बी छ। वा वा। बापे ती बी छ। हाव। सेती छेनी रे। वा वा। I love you म्हणजे प्रेम। बरोबर छ का नी? हा। प्रेम, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। कळेवाळेन कळच। वा। कळच काई भिया, कळच काई रे, बोला काई रे। हा, कळच काई दादा, कळच। ए लाजनी ना दादा तारो देखो आता। अरे भेटे दिया गोर माटी बोंचे साता। ए कळच काय दादा, कळच काय रे। आ कळच काय काका, ए भिया, आ कळच काय बापू, कळच काय रे। ए अरे सामते दादारी गाऊ कहाणी। वा भाई, वा भाई, वा। अरे सुनो बंजारा तम ध्यान देताणी। ओरो देखो भिया देवर जुगना देवो। आ कळच काय दादा, कळच काय रे। मार बंजारा समाजेर माई हमारो सामत दादा। हा। प्रसंग आवगो। आवगो। 12 वर्षेर दुष्काळ वेगो। वेगो। तो टाइमेर माई से मारे बंजारा लेताणी, हा। सेन जमाताणी केलागो भा 12 वर्षेरो दुष्काळ छ, आपण डाई गौधन छ, बाल गोपाल छ, शेत छ। वा। तो आपणो जीवन जगिया कु? कु जीवन? येरे करता आपणेन काईतरी करणू पडिये। करणू लागिये। हा। करताणी ये ठिकाणी केवी छ। काई? से बंजारा लेना रे, चावा भुजे सेना रे, चावा चालो राजेनी। से गोरवाना लेना रे, सारा उद्देशेना रा। ए अरे 400, 450 वचरा हकीकत। अरे हमारे बंजारा प्यायो या पाता। ऐसे वेगवेगळे नौखाना रे, सारा से बंजारा लेना रे। कमीत कमी 400, 450 वर्षेरी वात वी किंवा 500 वर्षेरी वात वी। दादा पर प्रसंग आवगो, तो टाइमेर मा महाराज जसे गोरमाटी बेटे तसे भाईबंद। हा। असे प्रकारेती से बंजारान जमा कर लिदो, आपणेन कुणसो तरी मार्ग आक्रमणू लागिये। अरे वा। आपणेन कुणसे तरी देशेन जाणू लागिये। जाणू लागिये। आपणो जीवनेर साधन आपणेन करणू लागिये। हा वा। काळे मा काळे चढो दुष्काळ। वा भाई वा, भाई वा। अरे पशु प्राणी पकासी आई वेळा। ए छेनी मनक्यान खायेना रे, सारा उद्देशेना रे। से बंजारा लेना रे, सारा उद्देशेना रे। आओ, काळ मा काळेरो पडो दुष्काळ आणि पशु प्राणी पर कसी आई वेळ। छेनी ये मनक्या खायेन, तो टाइमेर माई समत दादा जमायो मेळो। अरे छोडो या देशा दुसरे देशेन चालो। ऐसे लिदो सुमतेना रे, सारा उद्देशेना रे। से बंजारा लेना रे, सारा उद्देशेना रे। सामत दादा मेळो जमाया आणि ये देशेती दुसरे देशेन जारो। जाओ। अब दुसरे देशेन जारो, हा। तो बाला गोपाल गौतम भुकेती। वा भाई वा, भाई वा। अन वेरी हानी देखता या निस्थिती। बोल भाई, बोल भाई। एकू जगिया जीवन रे, सारा उद्देशेना रे। से बंजारा लेना रे, सारा उद्देशेना रे। काई कीधो महाराज? काई? दुसरे देशेर माई चले गे। हा। अब ओवडीती, हा। राजस्थान छोडतानी, हा। गुजरात बाउंड्री आणि, हा, आणि एमपीर बाउंड्री पर आयो। आयो। ती एक गाम र, हा बा। शिवनी नामेरे गामेन। अरे बा। सामत दादा बाजूर गाम, हा। अन जंगलेर माई महाराज ओनुरे पाल ताण दिने, हा। आणि ओ टाइमेन खायेन छेनी। बाल बच्चा भुकेती मररे। हा बा। बाई बापड़ीने तळ तळ कररी। हा। ढोर धांडो बरकारे। अरे बा। दादा पाले माई बेटो वेरो। हा बा। आणि महाराज चिंता कररो। सामत दादा कोई सहज छेनी। छेनी। सामत दादा आठवो रूप भगवान शिवेरो सामदेवेरो अवतार। वा वा। तो महाराज, हा। मारो दादा बेटो रे पाले मा, पण काई वात छेनी माला मा, मारो दादा बेटो रे, बोला। ए काई बंजारा रे जंगल। अरे काई बंजारा तारे जंगल, भाला बरछी सोबत लेल, गाव सांडा वो हेला बेकार मार हेला, ढाकी दे कतार, काई वेदे रे लाग निकाल, बेटी दे राती ने घाल। न मालम वेगिया धट यावा रे गावा, अरे काई वात छेनी माला मा मारो। पाल ताण दिने, शिवनी गामेरे बाजून 1 किलोमीटर अंतरे पर। हा। आणि ओ टाइमेन, हा। खायेन छेनी, काई करिया, काई करिया। हा। महाराज रात्र तो कुकर काळे दे निकळो दन। हा। गोरमाटी, गोरमाटी से विचार कर लिदे। आणि विचार करेरे बाजत काई किदे वो? काई? दादान केर छेनी। हा। वरिष्ठ आदमी छ, हा। केर छेनी। छेनी। आपणच आपण काईतरी सल्ला करतानी, हा। आपणे पेट भरेरो साधन देखा जंगलेर माई। वा रे वा। जंगलेम चले गे। हा। जंगले माई जाय रे बाद। हाव। गाव सांडे हेला चररो तो जंगलेर माई। तो महाराज, देखो, पेट भरे करता गाव सांड हेलान काट नाके, काई कर नाके? गाव सांड हेलान काट नाके। काट नाके। तो ओ टाइमेर माई गामे वाळन मालम वेगी, सामत दादा कसोच देखो महाराज। वा, वा। गामे वाळन मालम वेगी, गामे वाळन मालम हेरे बाजत, सोमलान भीमला धाटे जा रे। वा भाई, वा भाई, वा। ए सोमलान भीमला धाटे जा रे, दादा चरण शीश मेल रे, दादा तू हमन बचा रे, हाथ म लाठी लकड़ी ला रे, माई देख यार से बंजारा के घबरा रे। न हम छानी आवो दूरे दूरे मा, देवाई सोमलान भीमला धाटे जा रे। वा रे भाई। दादा रे चरणेम शीश मेल रे। बोल भाई, बोल। ए दादा तू हमन बचा रे। हवा, हवा। अन से बंजारा के घबरा रे। वा रे वा। लाठी लकड़ी लेताणी आरे छ दादा। हाव। हम तो डिगऱ्या बाकी वत बेटे छन, गामे वाळे तो आरे छ। आरे छ। तो अब करा काई? वा रे वा महाराज, दीच कडी बोला, अतरा घाम निकळ सर मत जोडे। कोनी को? ई तो खरो छ रे पछ। दी कडी चाल। अरे, अरे, कथा केवी छ। आणि कुण केव तो असी करणी करे रा। ए कुण केव तो असी करणी करे रा, का बण रे तो गुनेगार, चालो कच्चा बोचर ढोरा देखताणी, किदे विचार पाच हातेरो पंचा वोरन झाक दिनो वो बोटी ऊपर। ए भिया, अब शांत बेसोनी रे दादा, ओ काई बात छेनी बाबा। बोला। काई किदो महाराज? काई? अब ये ठिकाणी केवी छ। काई? कुण केव तो असी करणी करेर, का बणगे तम गुनेगार, चालो कच्चो बोटीरो ढेर, देखताणी किदे विचार, पाच हातार दादारो जे पंचा है तो। बरोबर छ न, टावेल र। हा। तो ऊ टावेल र, तो वो बोटी पर ढाक दिनो। वा रे वा। अब बोटी पर ढाके रे बाद, हा वा। महाराज, काई? ये लोक आवगे। हा। अब वो गामेरो सरपंच आयो, हा वा। वो गामेरो पोलीस पटल्या आयो, आयो। वो गामेरे से सदस्य जमा वेगे। वेगे। ठराविक व्यक्ती से प्रतिष्ठित सेच वो ठिकाण जमा वेगे। अब वो पर काई ढाक मेलो दादा? पंचा ढाक मेलो। पंचा ढाक मेलो। हाव। अब पंचा ढाक मेलो, तो अब देख वो टाइमेन, हा। महाराज, हाव। कोई प्रश्न, कोई उत्तर। छे। बरोबर छ कनी? हा। अब एकांदी महाराज काई करच? काई? आतलातान गाडी छोड दच। आतलान गाडी छोड दच। छोड दच। पण गणेश महाराज ओ माईर छेनी। छेनी। खुल्लाम खुल्ला बोल्याळो महाराज छ। वा, वा, वा। कतराई प्रश्न, कोई आडान रखावे, आडान रे सारखो आणि आडान रखाडतो बी कोनी म। असो मोकळो महाराज छ। वा रे वा। जसो मधुकर महाराज मोकळो महाराज छ नी, हा। असेच प्रकारे बी गणेश महाराज छ। हा वा। तो देखो ढाकीर। हा वा। परंतु वो टाइमेर माई काई? ये लोक काई किदे मालम छे काई? काई किदे? महाराज, हा। गामे वाळे आवगे लोका। बोल, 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 बोल। पडगो धाक, तुझी बाण जागिया। बोल, बोल, तुझी बाण जागिया रे, साम, साम दे जाओ। आओ, गामे वाळे आवगे लोक बंजारान पडगो धाका कुजीवन जगिया रे। मारो सामत। मारो सामत दादा। हाव। अन छाती करेच धड धड। वा भाई वा। ए प्रश्न पडगो छे अवघड। बोल, बोल, बोल। अब कुणसो देव पाया। बोल कुणे। छाती कररी छ धडधड, प्रश्न पडरो छ अवघड, अब कुणसो देव पाय। वाह। अब महाराज, हा। सामत दादा केलागो बेटो। काई? देखा, काई होच छे। हा बा। अन गामे वाळेन चढगो जोरा। वा भाई वा। आणि गोर बंजारन पडगो घोरा। बोल, बोल, बोल। अब दादा या बकुविया। बोल। बोल, बोल। हा भाई। गामे वाळेन चढगो जोर, वाह। बंजारान पडगो घोर। हा। अब आपण कुजीवन जगिया करतानी सामत दादान केरे छ। काई? तो ओ टाइमेर माई हा। सामत दादा। हा। ओर अवतार वन कळन कोनी आरो। कोनी आरो। कहा? हा। माया जाळे भाग्याने का फसारो, बराजीचा धर्म थोडा तारी। ये माया। कोई तरी गुरु मळच महाराज। देख, समद दादान कच, माया जाळेम ज्ञानी का फसरो? अरे तू तारो नित्य धर्म छोडताणी का धासरो? सामद दादा ऊपर विचार कीधो। वा रे वा। म्हणजे आपणेन हनू का केरो छ? का? महाराज, हा। ये वात सामद दादार मातेम रेगी। रेगी, रेगी। रेगी। हा। पण वोन स्वतःन मालम छेनी। छेनी। अन दादा मनेम करा विनंती। आणि घालो वोनुरी मानेरी भ्रांती। बोल, बोल, बोल। वो चरित्र तारो। बोल। वा भाई। देखो टाइमेर माई महाराज, हा। छे लोक चारी बाजूती वेगे। वेगे। कोतरार माई हमारी याडी भेन ये बेटी वेरे, वो भी धाटती चली जा रही, असो कुणसो प्रसंग आवगो आपणे पर। हा। ये लोक आपणे छोडेवाळे छेनी, आपणे देख तो 8, 10, 15, 20 छावणी छ। हा। आज आपणे पर जर कदी हल्ला बोल जर कदी वे जाय तो आपणो कसो वे जीवनेरो, आपणे बाल बच्चारो कसो वे, ढोर ढांडेरो कसो वे, हमारो दादा काई निर्णय ले सकच। येरे करता महाराज, वो ठिकाण विषय काई कच? काई? मारी याडीन येन कच। काई कच मालम छ काई? हा। पाने आडा पाना बचाला मारो दादा रे तारे गुरु। पाने आडा पाना बचाला मारो दादा रे। ए काकी दादी मोठी याडी। आणि काकी दादी मोठी याडी धाटी आवा रुडी रुडी दादा रे पगेम पडी मा भेन हाता जोडी। अरे भाई। पाने आड पान बचाल मारो दादा रे तारे गुरुना। वा। तो ठिकाण काकी दादी मोठी याडी, दासी आवा रुडी रुडी, दादा रे पगेम पडी, आणि वोत जातानी उनु हात जोडी। महाराज, अतराज कोनी? कोण? अन उभे वेरे गोरा गोरा। आणि उभे वेरे गोरा गोरा, देवे परा नागो बारा, मनोमनी नमस्कार, वतायो चमत्कार। अरे भाई। काई गोर वेते, काई कोरी कोर वेते, वनूर माई सामद दादा एक विनंती कीधो भगवानेन, ए भगवान, म कुण छू मन मालम छेनी, पण मारो कोई तरी मन एक आछो मार्ग दे मेलोच। तो ऊ प्रज्वलित करतानी देखो महाराज, देखेरे बाजत विषय कसो घडो वेगो, अन दादारो चमत्कार देखो। वेळ वेगो, वेळ वेगो। वेळ वेगो। चालेल। गोपाल कृष्ण भगवान की। मधुकर महाराज आउचंती। हा, जय श्री सामद दादा प्रसन्न। पायी दिंडी चालक सरीचंद हरिचंद चव्हाण, लालचंद सीताराम चव्हाण, अमरसिंग गोविंदा चव्हाण, बाबूलाल हीरा चव्हाण, बबन सदू पवार अन राजू डीजे वाळो। येनोरे सामुती हमारे भजनी मंडळ श्री सामद दादार गीतेबद्दल 201 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद। अरुण। देखो, गणेश महाराज केवो जको अरुण रामचंद्र राठोड। येनोरे सामुती हमारे भजनी मंडळीने 101 रुपया भेट दिने, धन्यवाद। महाराज बी प्रश्नेर उत्तर कोनी दिनोच, लोकून समजान होता ते जाव। प्रश्न खोलन केते जाव लोकून, लोकून कळच। कना हिजडान पत्रिका देरो कोनी मन कीची। नाही, नाही, नाही। हनुमानेर वाया लगायोच कोनी। नाही, नाही, लगाय कोनी तो दोईन केरो, म एकेन कोनी केरो, दोईन एकमेकेर प्रश्नेर उत्तर दो। मार मोप काय मार आंगड्या कर्ज फिटिये जनच नी। अब आंगडी कर्ज फिटिये देर, पण दोईन ऊच केरो म। तू राठोड छी काय? चव्हाण छू म। हा, चव्हाण। आंगड्या ओन प्रश्नेर उत्तर दे दो। वो भी प्रश्न नाको तो, तम भी नाक मेले छो। काई नाकोच? वो आंगडी शून्येर आंगेर वात कर मेलो छे नी। हा, ते कुचू नी वो। अब हानु एक एक सडाव नी। बरोबर छे। लोकून कळे नी। सेवालाल भगवान की जय। हवाल गणेश महाराज एक सामत दादा विषय गायोन पेलो मोप प्रश्न छ कच भावरो। काई? शून्य। काई? शून्य। शून्य म्हणजे? हा, आपुल्या जो साठो वाटी तेच शून्य, घेतिया उठाउठी तरी ते मातीच्या किरटी पावटी गा. वा। शून्य अधिक शून्य शून्य, शून्यातून शून्य गेला, मागं उरला शून्य. शून्य। ओ महाराज, शून्य। हावनी। अव्यक्त निराकार नाही ज्या आकारण, जेथूनी चराचर हरीसी भजे, हरी भजेन काही लागच. वा। ये विषय पर खुश वेनताणी हमारो प्रेमी विठ्ठल अमरसिंग राठोड, सरपंच तारासिंग दल्लू चव्हाण, हमारो पुलिस साहेब आणि पंडित जयसा चव्हाण, ये हमारे तिन्ही बंधू सामुती 101 रुपयार भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। वा। का आज जरशेक वेळ वेगी ती मामा मन। मामा। हा। मामा तू पुरा वेन र। हा, आज वेळ वेगी ती मामा, हमार गामे मनक्या बेटे ते। कसे सारू? कसे सारू बेसेच काय, वेंडेच काय रे मारे जिल करीवी। अरे मनक्या बेटे ते। कसेन पच? अरे छोरी केलाग म जाऊनी। कत? धणीर घर नांदेन। का? कशेन? का? अतरी वाती केवून लागत? का जाऊनी केना की? पच, हा। सारी टांडो मनाय बेटा जोक लागो। हा। छोरा गोरो दीपच। वा। छोरा? गोरो दीपच। छोरार घर 15 एकर जमीन इरिगेशनच। वा, वा। आणि बेटा तू नांदुनी केरीची। काई वात छ? तारो ससरो देटे तो माळकरीच। वा। सासू देखीस तो भगवाने सरीकच। वा, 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 वा। तू जायस नी एर कारण काईच? हा, कनी? ऊ छोरी केद म जाऊनी म्हणजे? जाऊनी। पच लोक मन केलाग महाराज। हा। तारो तरी बजेट बेसच काय, तोती तरी मानच काय, छोरी देख कलाव। हावनी, देख तरी कलाव। पच महाराज मनक्या म्हणजे मामा मुजेर रच। हा बा। मुजेर। म जाळन दटा, ए छोरी। ए छोरी। का जाय? आणि नंतर काळी वाट हेगो चिव चिव, वर मार वेगो I love, I love you, I love you. अब हमारे छुछाबरेरे हातेर माई मोबाईल छ। वा रे वा। प्रत्येक। हा। आणि प्रत्येक एक तो फ्री फायर रमी, ने तो पबजी रमच। रमरे छ कोनी भिया? पछे काई बला वातच काई? हाय। बला वातच काई ये? ये बला वात छेनी, आची वात छ। ये खराब वात केवाळो छेनी तमने गणेश महाराज। आणि नंतर बी के सकिव म काई बला कुणसो आणि आचो कुणसो। आचो कुणसो। वा रे। छोरार बापेन मालम छेनी। हा। छोरा काई करमेलो केवो कोनी के। कोनी। नंतर कळी वातन हेगो चिव चिव ओर मार वेगो छ। I love you. I love you. अब ओर माई देखो डोकरा आवगो। आवगो। डोकरा के लागो। काई? ए छोरा, ओर पोतेन कछ। हा बा। ए छोरा, वरा पोतो आवगो। आवगो। पोतो आतानी हुबरेगो जना पोतेन कछ, बेटा एक काम कर, मार वय हेगीच जवळ जवळ अब 80र आसपास चलेगो छु म। हा बा। 80र आसपास। चलेगो। हा। तो पछी एक काम कर। मा ये आजेरे जमानेर माई ई सोयाबीन नामेरो चीज कती कोनी तो फोफशा छनी हो। कनाई खादे ते काई? कोनी। केनी मालूम हेतो काई? कोनी। पावड आंग कताई कनाई देखे ते काई? कोनी। ओरे नंतर, हा। अब ये नवीन नवीन पदार्थ निकळत जे काई खायन मळगे। वा, पण वा। I love you कसेक छ, हा। जे म आज तोडी खादो कोनी छु। उ डोकरा केरो छ। पछ काई करे रे दादा, तू एक काम कर, मार करता छनी, अब मन घणे दनमाई जर कधी खायर छनी, तो एकांदी किलो लेन दिगरिया। I love you. अब एकांदी किलो लेन दिगरिया केर बाजत, तो ये हमारो यूट्यूब आळो के लागो। काई कछ दादा, अरे वो काई किले पर मळछ काई? ना किले पर मळतो हे, तो आदो खांड मीटर लिया पण, लिया पण मन खाय the. I love you काई खायर चीज छ? कोनी। कोनी। हा। पछ अब I love you समजा काई, समजा एकांदी प्रेमिका तीज रछ काई? कोनी। कोनी। भेने ती बी छ। हाव। याडी ती बी छ। वा वा। बापे ती बी छ। हाव। सेती छनी रे। वा वा। I love you म्हणजे प्रेम। बरोबर छ कनी? हा। प्रेम, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। कळेवाळेन कळच। वा। कळच काई भिया, कळच काई रे, बोला काई रे। हा, कळच काई दादा, बेटो आता। अरे भेटे दिया गोरमाटी बोलचे साता। ए कळत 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 काई रे। आ कळत कळत कळत। ए भिया, आ कळत काय बापू, कळत काय रे। ए अरे सामते दादारी गाऊँ कहाणी। वा भाई, वा भाई, वा। अरे सुनो बंजारा तम ध्यान देताणी। ओरो देखो भिया देव बंजारे वो। आ कळत काय दादा, कळत काय रे। आओ, मार बंजारा समाजेर माई हमारो सामत दादा। हा। प्रसंग आवगो। आवगो। 12 वर्षेर दुष्काळ वेगो। वेगो। तो टाइमेर माई से मारे बंजारा लेताणी, हा, सेन जमाताणी केलागो भा, 12 वर्षेरो दुष्काळ छ, आपण डाई गौधन छ, बाल गोपाल छ, शेत छ। वा। तो आपणो जीवन जगिया कु? कु जीवन? येरे करता आपणेन काईतरी करणू पडिये। करणू लागिये। हा। करताणी ये ठिकाणी केवी छ। काय? से बंजारा लेना रे, चावा भुजे सेना रे, चावा चालो राजेनी। से गोरवाना लेना रे, चावा भुजे सेना रा। ए अरे 400, 450 वर्ष हकीकत। अरे हमारे बंजारा प्यायो या पाता। ऐसे वेगळे नो खाना रे, चावा भुजे। से बंजारा लेना रे। कमीत कमी 400, 450 वर्षेरी वात वी किंवा 500 वर्षेरी वात वी। दादा पर प्रसंग आवगो, आवगो। तो टाइमेर मा महाराज जसे गोरमाटी बेटे ते से भाईबंद, हा। असे प्रकारेती से बंजारा जमा कर लिदो, आपणेन कुणसो तरी मार्ग आक्रमणू लागिये, वा रे वा। आपणेन कुणसे तरी देशेन जाणू लागिये, जाणू लागिये। आपणो जीवनेर साधन आपणेन करणू लागिये। हा वा। काळे मा काळे पडो दुष्काळ। वा भाई, वा भाई, वा। अरे पशु प्राणी पकासी आई वेळा। ए छेनी मनक्यान खाये ना रे, चावा भुजे सेना रे। से बंजारा लेना रे, चावा भुजे सेना रे। आओ, काळ मा काळेरो पडो दुष्काळ आणि पशु प्राणी पर कसी आई वेळ। छेनी ये मनक्या खायेन, तो टाइमेर माई सामत दादा जमायो मेळो। अरे छोडो या देशा दुसरे देशेन चालो। ऐसे बाटे ना रे, चावा भुजे सेना रे। से बंजारा लेना रे, चावा भुजे सेना रे। सामत दादा मेळो जमायो आणि ये देशेती दुसरे देशेन जारो। जाओ। अब दुसरे देशेन जारो, हा। तो बाला गोपाल गौधना भुकेती। वा भाई, वा भाई, वा। अन वेरी हानी देखता या निस्थिती। बोल भाई, बोल भाई। एकू जगिया जीवन रे, चावा भुजे सेना रे। से बंजारा लेना रे, चावा भुजे। काई किदो महाराज? काय? दुसरे देशेर माई चले गे। हा। अब ओवडीती, हा। राजस्थान छोडतानी, हा। गुजरात बाउंड्री। आणि, हा, आणि एमपीर बाउंड्री पर आयो। आयो। ती एक गाम र, हा वा। शिवनी नामेरे गामेन। वा रे वा। सामत दादा बाजूर गाम, हा। अन जंगलेर माई। महाराज वनुरे पाल ताण दिने। हा। आणि ओ टाइमेन खायेन छेनी। बाल बच्चा भुकेती मररे। हा। बाई बापडीने तळ तळ कररी। हा। ढोर धांडो बरकारे। वा रे वा। दादा पाले माई बेटो वेरो। हा वा। आणि महाराज चिंता कररो। सामत दादा कोई सहज छेनी। छेनी। सामत दादा आठवो रूप भगवान शिवेरो सामदेवेरो अवतार। वा वा। तो महाराज, हा। मारो दादा बेटो रे पाले मा, पण काही वात छेनी मारा मा, मारो दादा बेटो रे पाले मा। बोला। ए काय बंजारा रे जंगल। अरे काय बंजारा रे जंगल, भाला बरची सोबत लेल गाव सांडा वो हेला बेकार मार हेला ढाकी दे कतार। काय वेदे रे राग निकाल बेटी रे राती निघाल। न मालम वेगिया धडव्यावर रे बाबा, अरे काही वात छेनी मालम मारो। पाल ताण दिने, शिवनी गामेरे बाजून 1 किलोमीटर अंतरे पर। हा। आणि वो टाइमेन, हा, खायेन छेनी, काई करिया, काई करिया। हा। महाराज रात्र तो कुकर काढ दे निकळो दन। हा। गोरमाटी, गोरमाटी से विचार कर लिदे। आणि विचार करेरे बाजत काई किदे वो? काई? दादान केर छेनी। हा। वरिष्ठ आदमी छ, हा, केर छेनी। छेनी। आपणच आपण काईतरी सल्ला करतानी, हा, आपणे ई पेट भरेरो साधन देखा जंगलेर माई। वा रे वा। जंगलेम चले गे। हा। जंगले माई जाय रे बाद। हाव। गाव सांडे हेला चररो तो जंगलेर माई। तो महाराज, देखो, पेट भरे करता गाव सांड हेलान काट नाके, काई कर नाके? गाव सांड हेलान काट नाके। काट नाके। तो ओ टाइमेर माई गामे वाळन मालम वेगी, सामत दादा कसोच देखो महाराज। वा, वा। गामे वाळन मालम वेगी, गामे वाळन मालम हेरे बाजत, सोमलान भीमला धाटे जा रे। वा, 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 वा। ए सोमलान भीमला धाटे जा रे, दादा चरण शीश मेल रे, दादा तू हमन बचा रे, हात म लाठी लकड़ी ला रे, माई देख यार से बंजारा के घबरा रे। न हम छानी आवो दूरे गुणे मा, तेरा ही बात। सोमलान भीमला धाटे जा रे। वा रे भाई। दादा रे चरणेम शीश मेल रे। बोल भाई बोल। ए दादा तू हमन बचा रे। हावा, हावा। अन से बंजारा के घबरा रे। वा रे वा। लाठी लकड़ी लेताणी आरे छ दादा। हावा। हम तो डिगऱ्या बाकीर वत बेटे छन, गामे वाळे तो आरे छ। आरे छ। तो अब करा काई? वा रे वा महाराज, दीच कडी बोला, अतरा घाम निकळ सर मत जोडे। कोनी को? ई तो खरो छ रे पछ। दी कडी चाल। अरे, अरे, कथा केवी छ। आणि कुण केवतो असी करणी करे रा? ए कुण केवतो असी करणी करे रा? का बण रे तो गुनेगार, चालो कच्चा बोतीर डोरा देखताणी। किदे विचार पाच हातेरो पंचा वोरन झाक दिनो वो बोटी ऊपर। ए भिया, अब शांत बेसोनी रे दादा, ओ काही बात छेनी बाबा। बोला। काई किदो महाराज? काई? अब ये ठिकाणी केवी छ। काई? कुण केवतो असी करणी करेर, का बणगे तम गुनेगार, चालो कच्चौ बोटीरो ढेर, देखताणी किदे विचार, पाच हातार दादारो जे पंचा है तो। बरोबर छ, टावेल र। हा। तो टावेल र, तो बोटी पर ढाक दिनो। अरे वा। अब बोटी पर ढाके रे बाद। हा वा। महाराज, काई? ये लोक आवगे। हा। अब वो गामेरो सरपंच आयो। हा वा। वो गामेरो पोलीस पटले आयो। आयो। वो गामेरे से सदस्य जमा वेगे। वेगे। ठराविक व्यक्ती से प्रतिष्ठित सेच वो ठिकाण उभरेगे। वेगे। अब वो पर काई ढाक मेलो दादा? पंचा ढाक मेलो। पंचा ढाक मेलो। हाव। अब पंचा ढाक मेलो, तो अब देख वो टाइमेन। हा। महाराज, हाव। कोई प्रश्न, कोई उत्तर। छे। बरोबर छ का नी? हा। अब एकांदी महाराज काई करच? काई? आतलातान गाडी छोड दच। आतलान गाडी छोड दच। छोड दच। पण गणेश महाराज ओ माईर छेनी। छेनी। खुल्लाम खुल्ला बोल्याळो महाराज छ। वा, वा, वा। कतराई प्रश्न, कोई आडान रखावे, आडान रे सारखो आणि आडान रखाडतो बी कोनी म। असो मोकळो महाराज छ। वा रे वा। जसो मधुकर महाराज मोकळो महाराज छ नी, हा। असेच प्रकारे बी गणेश महाराज छ। हा वा। तो देखो ढाकीर। हा वा। परंतु वो टाइमेर माई काई? ये लोक काई किदे मालम छे काई? काई किदे? महाराज, हा। गामेवाळे आवगे लोका। बोल, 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 बोल। पडगो थाकी, तुझी बाणा गिया। बोल, बोल, तुझी बाणा गिया रे, साम, साम जाओ। आओ, गामेवाळे आवगे लोक बंजारान, पडगो धाका, कुजीवन जगिया रे। मारो सामत। मारो सामत दादा। हाव। अन छाती करेच धड धड। भाई वाह। ए प्रश्न पडगो छे अवघडा। बोल, बोल, बोल। अब कुणसो देव पाया। बोल कुणी। छाती कररी छ धडधडा, प्रश्न पडरो छ अवघडा, अब कुणसो देव पाय। वाह। अब महाराज, हा। सामत दादा केलागो बेटो। काई? देखा, काई होच छे। हा बा। अन गामेवाळेन चढगो जोरा। वाह, भाई वाह। आणि गोर बंजारन पडगो घोरा। बोल, बोल, बोल। अब दादा या बकुविया। बोल। बोल, बोल। हा भाई। गामेवाळेन चढगो जोर, वाह। बंजारान पडगो घोर। हा। अब आपण कुजीवन जगिया करतानी सामत दादान केरे छ। काई? तो ओ टाइमेर माई, हा। सामत दादा, हा। ओर अवतार वोन कळन कोनी आरो। कोनी आरो। कहा, हा। माया जाळेमा ज्ञानी का फसारो, पराजीचा धर्म सोडतानी। ये माया जाळेमा ज्ञानी का फसारो। कोई तरी गुरु मळच महाराज। देख, सामत दादान कछ, माया जाळेम ज्ञानी का फसरो? अरे तू तारो नित्य धर्म छोडतानी का धासरो? सामत दादा ऊपर विचार किदो। वा रे वा। म्हणजे आपणेन हनु का केरो छ? का? महाराज, हा। ये वात सामत दादार मातेम रेगी। रेगी, रेगी। रेगी। हा। पण वोन स्वतःन मालम छेनी। छेनी। अन दादा मनेम करा विनंती। भाई वा। आणि घालो वोनुरी मानेरी भ्रांती। बोल, बोल, बोल। वो चरित्र तारो। बोल। वा भाई। देखो टाइमेर माई महाराज, हा। छे लोक चारी बाजूती वेगे। वेगे। कोतरार माई हमारी याडी भेन ये बेटी वेरे, वो भी धाटती चली जा रही, असो कुणसो प्रसंग आवगो आपणे पर। हा। ये लोक आपणे छोडेवाळे छेनी, आपणे देख तो 8, 10, 15, 20 छावणी छे। हा। आज आपणे पर जर कधी हल्ला बोल जर कधी वे जाय तो आपणो कसो विये जीवनेरो, आपणे बाल बच्चारो कसो विये, ढोर ढांडेरो कसो विये, हमारो दादा काई निर्णय ले सकच। येरे करता महाराज, वो ठिकाणी विषय काई कच? काई? मारी याडीन येन कच। काई कच मालम छे काई? हा। पाने आडा पाना बचाला मारो दादा रे तारे गोरू। पाने आडा पाना बचाला मारो दादा रे। ए, काकी दादी मोठी याडी। आणि काकी दादी मोठी याडी धाटी आवा रुडी रुडी, दादा रे पगेमा पडी मा भेन हाता जोडी। अरे भाई। पाने आड पान बचाल मारो दादा रे तारे गोरूना। वाह। तो ठिकाणा काकी दादी मोठी याडी, दासी आवा रुडी रुडी, दादा रे पगेमा पडी आणि ओत जातानी उनु हात जोडी। महाराज, अतराज कोनी? कोण? अन उभे वेरे गोरा गोरा। आणि उभे वेरे गोरा गोरा, देवे परा नाको बारा, मनोमनी नमस्कार, वतायो चमत्कार। अरे भाई। काई गोर वेते, काई कोरी कोर वेते, वनूर माई सामत दादा एक विनंती किदो भगवानेन, ए भगवान, म कुण छू मन मालम छेनी, पण मारो कोई तरी मन एक आछो मार्ग दे मेलोच। तो ऊ प्रतळित करतानी देखो महाराज, देखेरे बाजत विषय कसो घडो वेगो। अन दादारो चमत्कार देखो। वेळ वेगो, वेळ वेगो। वेळ वेगो। चालेल। गोपाल कृष्ण भगवान की। मधुकर महाराज, आओ जल्दी। हा, जय श्री सामत दादा प्रसन्न। पायी दिंडी चालक सरीचंद हरिचंद चव्हाण, लालचंद सीताराम चव्हाण, अमरसिंग गोविंदा चव्हाण, बाबूलाल हीरा चव्हाण, बबन सदू पवार अन राजू डीजे वाळो। येनोरे सामुती हमारे भजनी मंडळ श्री सामत दादार गीतेबद्दल 201 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद। देखो, गणेश महाराज केवो जको।